संतां दा संग बड़े भाग नाल मिलदा, करदे न कोई कर्मां वाले, लुटदे न कोई भागां वाले। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की। ओ, ओ। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 मुझ पापी को तारो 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 राम। भगवान क्या आखदे? भगवान आखदे, अति पापी से भी पापी और अति नीच से भी नीच, जो एक बार मेरी शरण में आ जाता है, मैं उसको अपना बना लेता हूँ। भगवान आखदे, कोई किड्डा भी बड्डा पापी बंदा होवे, मेरे सामने खड़ोइयै इक बारी आखी ओड़े, "भगवान, मैं पापी बंदा, मैं नीच आं भगवान।" भगवान आखदे, "मैं उस्सै मौके उसी बख्शी ओड़ना।" पर कोई आखे सेही। मैं अजामल गी बख्शेआ, जिन्नै जन्म कोलू लेइयै मरण पर्यंत पाप कीते दे। ते इस करियै अस कलयुगी जीव आं, साढ़े कोल पैरा पैरा पर पाप होंदे। सच्चें गै में आखा, भगवान गी इ'यै गल्ल आखनी, "भगवान, अस पापी बंदे आं, साढ़ियां गलतियां नहीं दिक्खियां, साढ़े अवगुण नहीं दिक्खियां, सानू माफ करी ओड़ेआं भगवान। मुझ पापी को तारो राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। श्री राम जय राम जय जय राम। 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 देर ना लाओ मेरे भगवान। देर ना लाओ मेरे भगवान। देर ना लाओ सीताराम। देर ना लाओ सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। सीताराम बोलो सीताराम। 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 राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। बोलो शंकर भगवान की जय। तो अज्ज भगवान दी कृपा कन्नै साढ़ा एह् रुद्र महाजग संतें दी कृपा कन्नै, गुरुएं दी कृपा कन्नै, देवी देवतें दी कृपा कन्नै, स्थान देवता दी, ग्राम देवता दी कृपा कन्नै एह् संपूर्ण होया। भगवान अग्गें इ'यै प्रार्थना करनी ऐ कि भगवान, जिनें भी तेरे इस यज्ञ विच कोई हिस्सा पाया, कोई पैसा, कोई अन्न, परमात्मा उंदी कमाई च बरकत होए, उंदे अन्न धन दे भंडार भरोए दे रौह्न और उंदी कमाई दे विच बढ़ोतरी होवे, तंदरुस्ती होवे, सारे इलाके दा भला होवे। एह् जग अस इलाके दे कल्याण लेई करने कि पूरा इलाका साढ़ा सुखी रवे। तंदरुस्त रौह्न लोक। तो एह् बड़ा बड्डा कम्म होंदा, भगवान दी कृपा कन्नै अज्ज साढ़ा ओह् पूरा होआ। असें हून देवी देवतें गी, तीर्थें गी विदा कीता ऐ। जेह्ड़े असें 9 दिन लेई तीर्थ सद्दे दे हे, देवी देवता सद्दे दे हे, जिंदा रोज पूजन होंदा हा, असें उ'नेंगी विदा कीता ऐ और उं'दे कोलू माफी मंगे कि अगर साढ़ी कोई पूजा च गलती होई होवे, कोई त्रुटि रेही गेई होवे, ते हे भगवान, हे देवी देवताओ, असें माफ करना। बस साढ़ा पैसा, साढ़ा समां, साढ़ा जीवन इ'यै लेह् कम्में दे विच बीती जाए, इ'यै लेही तेरी पूजा विच बीती जाए, तेरी सेवा विच बीती जाए। बस इ'यै अस तेरे कोल आशीर्वाद मंगने आं। जे भगवान कृपा करे ते इ'यै लेह् कम्में च समां बीते ते ओह् सब तो सुखी समां होंदा। होर केह् मंगना, होर ते भगवान ने अग्गें बड़ा कुछ दित्ते दा। इ'यै मंगना कि तेरी कृपा बनी र'वै बस। इ'यै लेहा अस कम्म करदे रौह्चै, जिन्ना चिर साढ़ा जीवन ऐ, बस तेरी पूजा पाठ करदे रौह्चै। तो एह् दूसरा रुद्र जग होया, पिछले साल पैह्ला होया हा, इस साल दूआ होया। जित्थे मेरा डेरा ऐ अरनिये, उत्थे हर साल विष्णु जग होंदा। 2006 च पैह्ला होया हा, 108 कुंडी जग। उत्थे 108 कुंड उसलै बने हे। अदुआं दा ओह् लगातार चला दा। एह् 2006 कोला लेइयै ते 2000 इस मौके 25 ऐ, 19 साल होई गेआ लगातार चलदे। नमें शैह्र आश्रम ऐ मेरा दूआ, उत्थे देवी दा जग होंदा ऐ, नवचंडी माता दा जग होंदा ऐ। जेह्ड़ा अरनिये जग होंदा, विष्णु जग, 19 साल लगातार होइयै चलदे। ओह् ते जगह सिद्ध होई गेदी। उत्थे ते बड़े बड़े अच्छे मंदर बनी गेदे, बड़ी सुंदर जगशाला पक्की बनी गेदी। ओह् जग होंदा ऐ 26 दिसंबर गी शुरू होंदा हर साल, 4 जनवरी गी खत्म होंदा हर साल। इक म्हीने बाद फिर ओह् जग शुरू होई जंदा। पर उत्थे बड़ी बड़ी दूरा दुनिया आंदी, पंजाब धोड़ी, हिमाचल धोड़ी, दूरा दूरा साधु संत आंदे, वृंदावन दा, अयोध्या दा। इत्थे अजें साढ़े कोल जगह नहीं ऐ रौह्ने वास्तै, नेईं ते इत्थे भी मेला लग्गी जाए, पर अजें मैं रोके दा कम्म, क्योंकि अजें पैह्ले जगह, हून बाथरूम होने चाहिदे, रौह्ने गी जगह चाहिदी, साधु संत बाह्रा बलाई ले, रक्खने कुत्थै? इस करी इत्थै अजें कोई साल 2 साल टैम लग्गी जाना। उत्थै ते पूरा बंदोबस्त ऐ, दूरा दूरा साधु संत औंदे न, रौंह्दे 9-9, 10-10 दिन रौंह्दे, ते उत्थै पूरा बंदोबस्त ऐ भाई। बंदोबस्त होवे ते कुसै गी बंदा बलांदा, ते बंदोबस्त गै निं ते बलाना कुत्थै? अजें इत्थै इ'यां सिर्फ शुरुआत करा दे आं, पैह्ले कोई जगह दी शुद्धि होवे, जिन्ने धोड़ी पैह्ले जगह शुद्ध होग, देवी देवता परमानेंट डेरा लागन, फिर अग्गें कम्म चलदा। अजें कोई 2-3 साल इत्थै लग्गी जाने। फिर इत्थै बी कुंभ लग्गन लगी पौग। जि'यां उत्थै कुंभ लगदा ना, इ'यां बजार लग्गी जंदे दकानें दे। दूरा दूरा साधु संत दुनिया आना शुरू होई जंदी, क्योंकि लोकें गी पता ऐ कि हर साल होंदा। इ'यां गै नमें शैह्र बी होंदा, ओह् बी 19 साल होई जंदे लगातार। दूसरा आश्रम ऐ, उत्थै होंदा 18 मार्च कोला लेइयै 26 मार्च तक, पक्की फिक्स डेट। इ'यां गै एह् बी डेट अगले साल एह् फिर होना, पर होना 7 अक्तूबर कोला लेइयै 15 अक्तूबर तक। तुसें ताड़ी थोड़ी डरदे-डरदे मारी ऐ, कुसै ने तुसेंगी, खु'ल्लियै मारो ताड़ी जे तुसें खुशी ऐ। इक दिन तुसें इत्थै बी दिक्खना ऐ, तुसें गी संत गै संत नजर आवा करना। थोड़ा जेहा बंदोबस्त होंदा ना, इ'यां कुंभ लग्गी जाना इत्थै हरिद्वार आह्ला। संतें दे डेरे लग्गी जाने, 9 दिन थुआड़ा ग्रां इ'यां होई जा करना, जि'यां कुतै प्रयागराज आह्ला कुंभ होंदा। पर एह् ऐ कि जि'यां संत जित्थै बौंह्दे न, उत्थै तीर्थ बनाई ओड़दे। संतें गी कुसै चीज दी भुक्ख थोड़ी होंदी, उ'नेंगी भुक्ख सिर्फ भगवान दे नां दी। ओह् जिद्धरे-जिद्धरे लंघदे जंदे, जगह गी पवित्र करदे जंदे। चलो, तो मैं सना दा हा, अगली बारी 7 अक्तूबर गी शुरू होना ऐ। कैली भला? 3 तरीक साढ़ी फिक्स डेट ऐ, सत्संग भंडारा होंदा हर साल, हर म्हीने। ओह् इस बारी साढ़ी भज्जी गेई। ते लोक खराब होंदे, जेह्ड़े बेचारे लोक हर म्हीने लग्गी गेदे न। ते इस बारी साढ़े कोल टैम हैन्नी ही, क्योंकि डेटां फिक्स होई गेदियां हां अग्गें। इस करियै अस 3 तरीक कुतै निं दिंदे, 3 तरीक फिक्स डेट ऐ। अरनिये हर म्हीने सत्संग भंडारा होंदा, लोकें गी पता होंदा। ते इस बारी ओह् कैंसल होई गेई, क्योंकि इत्थै हे मी, बड़े लोकें दे फोन आवा दे हे, "महाराज जी, तुसें आना।" ते इक्को जगह गै पूजा होंदी, द'ऊं जगह थोड़ी होंदी। तो 2019 दा गै खंड हवन चला दा। अग्नि बुज्झी निं ऐ साढ़ी अगुआं। रोज हवन डेली। साला दा घट्ट कोलू घट्ट 90 किलो देसी घ्यो लगदा, 90 किलो देसी घ्यो। और ओह् देसी घ्यो दा डब्बा इक 700-800 दा होंदा। क्वांटल स्हाब दा 100 किलो घ्यो गै लगदा सारा, जेह्ड़ा पूजा पाठ च, हवन च। आखदे इस करियै असें 3 तरीक बाहर कड्ढियै अगली बारी असें 7 गी शुरू करना ते 15 गी समाप्ति करनी। डेट कड्ढी ओड़ी ऐ मैं 7 अक्तूबर गी कोलियै ते 15 अक्तूबर धोड़ी फिर एह् रुद्र जग होना थुआड़े ग्रां च साला बाद। जे कुतै बंसी आह्ले ने चाहेआ, बिच कोई टैम दित्ता, 2-3 दिन खाली होगन, ते इ'यां 2-3 दिन दा कीर्तन करी ओड़गे जे खाली होए। जे कुतै 2-4 म्हीने बाद दिन 2-3 खाली लब्भे ते इत्थै कीर्तन करी ओड़गे 2-3 दिन। ओह् तुसें सनाई ओड़गे केह्ड़े दिन खाली न, क्योंकि अजें ते मार्च धोड़ी ते कोई डेट खाली नहीं। मार्च धोड़ी डेटां बुक होई चुकी दियां, 6 म्हीने दी। मार्च दे बाद च जे कोई 2-3 दिन लब्भगन ते तुसें सनागे, फिर 2-3 दिन दा इत्थै कीर्तन करी ओड़गे। बाकी जग ते सालो साल होना गै होना, ओह् हर साल होना। अगली बारी, पिछली बारी कोलू इस साल थोड़ा फर्क पेआ, अगली बारी एह्दे कोलू भी ज्यादा फर्क पेई जाना। साढ़ी कोशिश ऐ कि हून 2-4 कमरे बनाई ओड़ने, क्योंकि जे साधु संत बाहरा आइयै जान ते रक्खने कुत्थै? अजें मैं सनांदा नहीं ऐ, नहीं ते इत्थै साधुएं दी भीड़ लग्गी ऐ, पर मेरे कोल जगह गै नहीं, अजें बाथरूम गै नहीं ते रक्खने कुत्थै? तो इस करियै होई सकेआ हून दो चार कमरे बनी जान, कोई निक्का जेहा शैड बनाई ओड़गे, कोई बरखा कनी च बौह्ने लेई। ओह्दे बाद च फिर मंदरें दे कम्म शुरू होने न। ओह् जेह्ड़ी दूई लैन, ओह् सारी मंदर बनने न। जेह्ड़ी पच्छम आह्ले पासै जगह, ओह् छड़े मंदर गै बनने न। क्योंकि इत्थै रौह्ना ते कुसै ने है निं, इन्ना टैम बी है निं साढ़े कोल के रौह्ने दा। पर चलो, भगवान दे मंदर होङन, थुआढ़े ग्रां दे बच्चे इत्थै कोई आरती करा करङन, पूजा करा करङन, कीर्तन करा करङन, माता भैनां बेहियै इत्थै। एह् तुसें लोकें लेई ऐ। मेरे कोल कुत्थै टैम औने दा, तुसें गी पता ही ऐ। पर एह् जो कुछ बनना ऐ, थुआढ़े ग्रां लेई बनना, थुआढ़े लाके लेई बनना। संत जेह्ड़े होंदे, कुछ देइयै जंदे, लेइयै कक्ख निं जंदे। संत जित्थै बी जाङन, देइयै जंदे न, लेइयै कक्ख निं जंदे। उ'नें देइयै जाना। जे भगवान ने कुतै 2-3 साल लाई ओड़े ना इत्थै, इत्थै कुछ होर गै चीजां बनी जानियां। कोई इस धरती दे पुन्न जागी जाने, भगवान दे सत्संग, कीर्तन, भंडारे, जग्ग, हवन, पूजा पाठ। तुसें दिक्खी निं किन्ना मंत्र बलोआ, लक्खें दे स्हाबा मंत्र बलोआ। अजें सिर्फ जगह दी शुद्धि होआ दी। पैह्ले जगह गी जगाने पौंदा। जिसलै जगह जागदी ना, ते फिर अपने आप गै सारे कम्म शुरू होई जंदे। तो इस करियै कोशिश ते है पर कि जो करना सो भगवान ने करना। इ'यां आस ऐ, आस एह् ऐ ते मंदर बनी जान, पूजा पाठ होवे, सत्संग कीर्तन होन, तुसें लोकें लेई। तुस लोक बेहियै इत्थै जग करो, भंडारे करो, कीर्तन करो, सत्संग करो। ते चलो, साला दा इक बारी मैं बी थुआढ़े बिच बेहियै कीर्तन करी ओड़ां, क्योंकि एड्डी दूरा रोज, दूरा ते में रोज आई नहीं सकदा, पर साला दा 9 दिन थुआढ़े कन्नै वायदा करां कि साला च 9 दिन जरूर कड्ढा करां, जि'यां एह् कड्ढा। क्यों? कि मेरी बदेसर बड़ी बड्डी होई दी ऐ। जिस इलाके च जन्ना, उस इलाके चों म्हीना म्हीना, 2-2 म्हीना निकलन गै नहीं। पंजाब धड़ी, हिमाचल धड़ी, जित्थै, हून अगला म्हीना, 2 म्हीने प्रोग्राम पंजाब दे बिच न। तुस लाइव दिक्खा करो, लाइव चला दा होंदा ऐ प्रोग्राम। जित्थै जित्थै बी कार्यक्रम होंदे, तुस घर बेहियै दिक्खी सकदे ओ। दिखदे न लोक, इन्ने लोक तुस इत्थै नहीं ऐ, जिन्ने लोक लोकें टीवीएं च दिक्खा दे न। बड़े फौजी जेह्ड़े अपने मोर्चें उप्पर बेहियै, ड्यूटियें उप्पर बेहियै बेचारे लाइव प्रोग्राम दिक्खा दे होंदे। तुसें दिक्खेआ निं जेह्ड़ा परसों भंडारा हा राजमा चौल दा, ओह् चेन्नई बंदा मद्रास दे बिच, उन्न लाइव दिक्खेआ ते उन्न उत्थूं दा आखेआ कि मेरा भंडारा करना। तो जि'यां तुस साथ देआ दे ओ, अगर इ'यां साथ दिंदे रौह्गे ते चलो, थोह्ड़ा थोह्ड़ा करियै करगे कुछ। पिछले साल आए हे ते बिल्कुल मैदान च बैठे हे। साला बिच जरूर 5-7 लक्ख रपेऽ दा कम्म होई गेआ, पलैंथ बी निकली गेआ, चार दुआरी बी होई गेई। हैं? 5-6 लक्ख, 6-7 लक्ख रपेआ साला च होई गेआ। इस साल होया, हून फिर 5-6 लक्ख रपेऽ दा कम्म होई जाना। इ'यां थोह्ड़ा थोह्ड़ा बनन लगा ना, जिसलै थोह्ड़ा जेहा बनी गेआ ते फिर असें इसी थोह्ड़ा विशाल रूप देना। फिर अस बाहर साधुएं संतें बी बुलाने जोड़े होगे, क्योंकि साढ़े कोल टकाना बनी जाना रौह्ने दा। साढ़े कोल बाथरूम बनी जाग, फिर अस एह् कार्यक्रम थोड़ा बड्डा करगे, विशाल करगे। तो इस करियै खाब है ना अग्गें करना भगवान, पर खाब होन ते भगवान भी मदद करदा। ओह् आखदा, "तू इक कदम आ ते मैं 60 कदम आऊं तेरे नाल।" बाकी तुसें दिक्खेआ ना, मेरा शुरू दा इक सुभाऽ तुसें दिक्खेआ होना कि मैं जिद्धर जिद्धर भी जन्ना ना, लोक तरसदे न, लोक तरसदे न कि सानू प्रोग्राम लब्भे। पर मी पता ऐ कि 2006 दे विच, 19 साल पैह्ले, इ'नें लोकें मेरी बड़ी मदद कीती उसलै जग च। सारा बांस इस पासे दा गेआ। अजें बी मिगी चेता ऐ, सत्त ट्रक बांस गेआ हा। ओह् जेह्ड़ा परोपकार इ'नें कीते दा, ओह्दी खातर मी इत्थै बज्झे दा। उसलै बड़ी हैल्प कीती दी। 2006 दे विच उसलै पैसे नहीं होंदे लोकें कोल, उसलै भी कम से कम लक्ख रपेआ खलूरा गेआ हा इस इलाके च। ओह् ते बड़ा बड्डा जग होआ। अदुआं दा लगातार चला। ते उस खातर गै मी सोचेआ कि उसलै इ'नें लोकें बड़ी मदद कीती, बड़ियां रुट्टियां खलाइयां। 40-40, 50-50 बंदे बांस बड्ढन आंदे हे ते घरा लोक इ'यां रुट्टियां लेई लेई पिच्छे जंदे हे। ओह् मिगी दिन अज्ज बी चेता न महाराज। ते आखदे न, संत ते परमात्मा कुसै दा दुहार नहीं रखदे। ओह् उं'दा कोई इन्ना हारा करे ते ओह् इन्ना हारा करियै दिंदे बापस। ते मेरा तुसें सुभाऽ दा पता ऐ, मैं जिद्धर जिद्धर भी जन्ना ना, बस बेही जन्ना, मैं कुसै कोल कदें अज्ज धोड़ी गराही नहीं कीती ते ना कोई पैसा मंगेआ। तुसें दिक्खेआ होना, तुसें भी दिक्खी लेआ। बस चुप करियै जाइयै बेही जाना। पर महाराज जी, जिद्धर जन्ना लोक इन्ना दिंदे, इन्ना दिंदे, जेह्ड़ा बंदा मंगे नहीं उसी लोक मता दिंदे, मैं दिक्खेआ। ते जेह्ड़ा मंगदा ना, ओह्दे कोलू लोक सपदे फिरदे, ओह्दे कोलू सपदे फिरदे लोक। मी दिक्खी लैओ, साला दे तिन्न जग ते अपने बड्डे बड्डे करना, पर मी कदें नहीं कुसै कोल गेआ कि मिगी कोई रपेआ दे। लेकिन एह् ऐ कि इन्ना दिंदे लोक, इन्ना दिंदे कि सलमोंदा। लोकें गी विश्वास ऐ, लोकें गी विश्वास ऐ कि जेह्ड़ा इसी देगे ने ठीक जगह लाना ऐ, इन्नै ओह्दा गलत जगह पर लोक डरना रब कोलू, मैं रब कोलू डरना होन्ना, परमात्मा कोलू डरना होन्ना। मैं आखना, परमात्मा, कुसै ने 10 रपेऽ दित्ते ने ते ओह् ठीक जगह लग्गे। भगवान ने गीता विच आखे दा ऐ, देश काल पात्र दिक्खियै दान करना। गीता च भगवान आखदे, अर्जुन, देश काल पात्र, देश जगह, काल समां, पात्र मनुक्ख। घर विच दान करने कन्नै 10 गुणा फल मिलदा। उ'ऐ दान गौशाला च करो ते 100 गुणा होई जंदा। सुना दे? साढ़े शास्त्र आखदे, जेह्ड़ा कर्म तुसें घर करना, ओह्दा तुसें गी रपेऽ च 10 पैसे फल मिलने। अगर उ'ऐ केह्ड़ा कर्म तुस गौशाला च करगे, ते तुसें 100 च 100 गै रपेऽ मिलने। गौशाला च मता फायदा होंदा। फिर उ'ऐ केह्ड़ा कर्म तुस गंगा दे किनारे, जमुना दे किनारे, कुसै तीर्थ उप्पर करगे ते ओह्दा फल 1000 गुणा होई जाना। उ'ऐ फल तुस 12 ज्योतिर्लिंगें दे सिद्ध क्षेत्रें उप्पर करगे ते फल ओह्दा लक्ख गुणा होई जाना। एह् साढ़े शास्त्र आखदे। थुआड़े ग्रां च इन्नी सुंदर गौशाला खु'ल्ली दी ऐ, बड़ा मन खुश होंदा, गवें दे दर्शन होई जंदे, गौ माता। महाराज जी, आखदे नंद बाबा ने गवें दी सेवा कीती ना, ते तां गै ओह्दे घर भगवान पुत्तर बनी गे। ते राजे दलीप ने गवें दी सेवा कीती ते ओह्दे घर रघु जैसा संत पुत्तर पैदा होया। गौ सेवा बड़ा बड्डा उत्तम कर्म है महाराज। मैं सना दा हा, एह् जो कुछ भी होआ दा ऐ, एह् तुसें लोकें लेई। मी ते खरे साला दा इक फराटी मारा, पर एह् जो कुछ इत्थै बनना ऐ, थुआड़े ग्रां दी संपत्ति ऐ। एह् तुसें लोकें दा सब कुछ बनना ऐ। मी 50 किलोमीटर, 60 किलोमीटर कदूं इत्थै आवा? मैं ते खरे साला दा इक बारी, दो बारी फराटी मारङ, पर थुआड़े बच्चे, थुआड़ी माता भैनां बेहियै इसी कीर्तन सत्संग करगेओ, भगवान दा नां लैगेओ, एह् भगवान दा घर बनी जाना ऐ, राम नाम दी हट्टी बनी जानी ऐ। इत्थूं तुसें राम नाम मिलना। जेह्ड़ा इ'यै लेइयां चीजां होंदियां, ओह् ग्रां दी संपत्ति होंदी, ओह् लाके दी संपत्ति होंदी। क्या थुआड़े इस लाके च इ'यै लेह् कर्म होन ते केह्ड़ा बंदा उसी माड़ा आखग? इ'यै लेह् जग्गे, पूजा पाठ अगर ग्रां दे विच, लाके च होग ते कोई बंदा उसी माड़ा आखग? जेह्ड़ा माड़ा आखग, ओह् ते फिर नरका दा कीड़ा ऐ। जां गलत गल्ल? केह्ड़ा इ'यै लेह् कम्मै गी कोई आखी सकदा माड़ा? कोई निं आखी सकदा। हर बंदे दे अंदरा आशीर्वाद गै निकलना ऐ, हर बंदे दे अंदरा शीश गै निकलनी ऐ। वाह, मजा आई गेआ मड़ा, 9 दिन। सच दस्सेओ, मजा आया कि नेईं आया? दिक्खो, थुआड़े बच्चे बी लग्गे दे। मी दिक्खना, आरती दे समें नौजवान बच्चे आई जंदे न सेवा करने वास्तै। स्हेई जगह बच्चे लग्गे दे। नेईं ते महाराज जी, उ'नें लोकें गी पुच्छो जिंदे बच्चा इक इक ऐ, नशें गी गिज्झी गेदे, ढामां मारी मारी रोंदे न मां प्यो। अग्गें केह् नरक होंदा, इत्थै नरक बनी गेदा ऐ। इत्थै नरक बनी गेदा महाराज जी। शुक्र करो, इ'यै लेह् कर्म होन साढ़े ग्रां च, साढ़े बच्चे अच्छे पासै लग्गन। इ'यै लेह् थाह्रे अपने बच्चें गी लाना। जि'यां प्रहलाद दी मां कयाधु ने प्रहलाद गी लाया, ध्रुव दी मां ने ध्रुव गी लाया। मी दिक्खना बच्चे सेवा दे मौके किन्ने बच्चे इत्थै आनियै सेवा करदे, परिक्रमा करदे, पूरी सेवा करदे। बड़ा शैल मी दिक्खेआ पूरा म्हल्ला, एह् ग्रां। महाराज जी, इन्ना चाऽ कि संत साढ़े ग्रां आए दे न, सारे लोक 10-10, 20-20 फुलके सवेरे लेआनियै ते खला दे। इसदा मतलब चाऽ ते तुस करा दे ओ ना, चाऽ ना। बड़ा खुश होया मैं। मैं ते थुआड़ी चर्चा पंजाब च जाइयै करङ, नेईं ते तुस सुनी लै करेओ एह्दे उप्पर। जित्थूं मिगी गुण लब्भे, ओह् गुण मी केईं जगहें कथा च सनाना। मी ते तुसें लोकें दी चर्चा पंजाब, हिमाचल धोड़ी करङ। ते गुढ़ा पत्तन ऐसा ग्रां हा जित्थै मी कथा कीती, लोक घरा फुलके बनाई बनाइयै ते आनियै संतें गी खलांदे हे, सेवादारें गी खलांदे हे। बड़ा मन खुश होया, बड़ा अच्छे एह् संस्कार न। पूरा म्हल्ला अपने घरा फुलके बनाइयै खला दे न, सेवा करा दे न। एह् किड्डा बड्डा गुण लब्भा ऐ महाराज। बड़ा मन खुश होया। चाऽ ना तुसें लोकें गी भई होना चाहिदा ऐ। ते चाऽ जेह्ड़ी, इ'यै श्रद्धा होंदा। श्रद्धा दा नांऽ चाऽ। जेह्ड़ा कर्म श्रद्धा कन्नै कीता जाए, महाराज जी, ओह्दे च भगवान होंदा ते ओह्दे च पूरा पूरा फल मिलदा। ते जेह्ड़ा श्रद्धा दे बगैर कर्म कीता जाए, ओह् समां बी बर्बाद होंदा, पैसे बी बर्बाद होंदे ते फल बी निं लभदा। चाऽ कन्नै, जि'यां तुस दिक्खा दे ओ, सारियां मातां भैनां बचैरियां सवेरे औंदियां न, फुलके लेई लेई घरा बनाई बनाई। चाऽ ऐ ना, साढ़े ग्रां बिच उत्सव होआ दा, भगवान दा कार्य चला दा ऐ। घरा फुलके बनाई बनाई सारे सेवादार खा दे, 100-150 बंदा खा दा होंदा रुट्टी सवेरे बी फुलके। ते घरा तुस 10-10, 20-20 बनाइयै लेआंदे ओ ते खला दे। एह् रवाज बी अंबरसर आह्ले पासै दिक्खेआ। संत गै आई जान, 100-50 साधु बी I जाए बाह्रा, जि'यां अरनिये आई जंदा ऐ, अग्गों पिच्छों आई जंदा ऐ जग्गें च। ते इन्ना यकीन ऐ मिगी कि तुस लोक वाकया कोई बी ना निं करन लगा, तुस लोक रुट्टियां घरा बनाइयै उ'नेंगी भाएं खलागे ओ, इन्ना यकीन होई गेआ। ते दिनों दिन कार्यक्रम एह् बधना ऐ, घटना निं ऐ। कार्यक्रम कुसलै घटदे ते कुसलै कार्यक्रम बंद होंदे? जिनें कर्में दे विच स्वार्थ होवे, जित्थै लालच होवे, उत्थै कम्म बंद होंदा। जित्थै कोई लालच निं, कोई स्वार्थ निं, ओह् कम्म दिनों दिन बधदा जंदा, दिनों दिन बधदा जंदा। तुस दिक्खेओ, साल 2 साल दे बाद इत्थै बी मेले लग्गने न। मी आखा दा ते तुसें दिक्खने न। नेईं ते रनिये आनियै दिक्खेओ, हून जग होना ना, इ'यां बजार लग्गी जंदे न ते साधु गै साधु लभदे न। नेईं ते वीडियो दिक्खेओ, साधु गै साधु लभदे न। ओह् इत्थै बी होना ऐ, पर अजें होई सकदा 1-2 साल लग्गी जा। एह् गुढ़ा पत्तन निं रौह्ना, एह् गुढ़ा पत्तन इक बड़ा बड्डा गंगा दा किनारा तीर्थ बनी जाना। सच्च मी आखा दा, तुसें दिक्खना ऐ इसी। पर तुसें इन्ना फायदा, तुसें, थुआड़े बच्चे अच्छी जगह कम्म सेवा करा दे न। इ'यै ले कार्यक्रम च जाने कन्नै रोग बमारियां बी बंदे दियां दूर होंदियां, इ'यां बंदा खुश रौंह्दा। ते जिसलै बंदा खुश र'वै ते उसी रोग बमारियां दूर होंदियां। तुसें बस इ'यां गै मेरा साथ दिंदे रौह्ना, जि'यां देआ दे ओ। बस। फिर तुस दिक्खेओ, सब ठीक होई जाना। तो अगली बारी जेह्ड़ा जग होना ऐ, 7 अक्तूबर गी शुरू होना ऐ, 15 अक्तूबर गी जेह्ड़ा ऐ विराम होना ऐ। रुद्र जग, रुद्र जग दा बड़ा ज्यादा फायदा होंदा ऐ। तो अगली बारी खरे साढ़े कोल इत्थै बाथरूम सब कुछ बनी जाए, शैड शुड बनी जाए, फिर अस बाह्रा बी संगत बुलाई सकने आं, हवना च बौह्ने आह्ले लोक बी बुलाई सकने आं। इत्थै इ'यां ऐ चिलमिल चिलमिल होवे। तुस उंदियां सेवा करो। अतिथि सेवा सब तों बड्डी सेवा ऐ। आखदे, सुनो, एह् जेह्ड़े सारा बाह्रा लोक आवा दे, थुआड़े ग्रां दे अतिथि न। आखदे, भगवान दे कार्य च कदें शर्म निं करनी, मिली जुलियै करना, क्योंकि भगवान सारें दा सांझा ऐ। भगवान कुसै इक द'ऊं बंदे दा निं ऐ। भगवान दा कार्य करना खुश होइयै करना। तो में सना दा हा, कि जग हून हर साल होना, होंदे रौह्ना। बस तुस जि'यां सेवा करा दे ओ, इ'यां करदे र'वो। अपने बच्चें गी बी भेजना, "जाओ बच्चो, उत्थै सेवा करो, भगवान दे घर सेवा करो।" भगवान दे घर सेवा करने कन्नै भगवान सद्बुद्धि दिंदा। मी सच्च आखां तां मी केइयें जगहें जन्ना, नेईं ते साढ़े शोक पंडत जी मकेरियें तों आए दे न। एह् हर साल मकेरियें जग करवांदे न। इत्थै आए दे न, तो इ'नेंगी पुच्छी लैओ। इक बच्चा नशें गी गिज्झी गेआ, इं'दा गै रिश्तेदार, एह् जेह्ड़े शो, और उस बंदे ने तरताने बेची ओड़े घरै, दरोआजे बेची ओड़े, मां मारी ओड़ी नशे दी खातर। एह् जेह्ड़े बल्ब लाए दे होंदे, बल्ब बेची बैठा। इक दिन बल्बें गी जेह्ड़ियां सीलडां लग्गी दियां, ओह् खोह्ला दा हा ते त्री मंजला उप्परा पेआ ते मरी गेआ। मी दो तिन्न केस दिक्खे न पंजाब च, हौले हौले बच्चे। बस एह् परमात्मा अग्गें फरियाद करनी, कुसा दा बच्चा नशे गी नेईं गिज्झे। जिस माता, इक इक ते साढ़ा बच्चा ऐ, ओह् बी गलत पासै लग्गी गेआ ते मां प्यो दा जीवन नरक बनी गेआ। अपने बच्चें गी इ'यै लेई जगहें च भेजा करो, इ'यै लेई जगहें च सेवा करो। जाओ बच्चो, उत्थै सेवा करो। सच्च में आखा दा, अगर 1 साल, 2 साल बच्चा सेवा करी ओड़ग ना इ'यै लेई जगहें च, गौशाला, गौशाला च भेजी ओड़े बच्चे, जाओ बच्चो, गवें दी सेवा करी आओ, सेवा समझियै जाओ। स्वार्थ गी लेइयै निं जाना। स्वार्थ जेह्ड़ा बंदे गी अन्ना बनाई ओड़दा। निष्काम कर्म करना, लक्ष्य भगवान रक्खना। कुसा दा दुख बी निं करना। दुख करने आह्ला बंदा कदें तरक्की निं करदा, एह् चेता रक्खेओ। तुसें दिक्खेआ निं, कृष्ण भगवान नंद बाबा दे घर पैदा होआ ते सारे ब्रजवासी जिन्ने हे, सारे गै दान करन लगी पे। उ'नें कोई दुख थोड़े कीता, सारें गी खुशी होई। इ'यै लेई जगह भगवान औंदे। जित्थै दुखी होन, उत्थै ते संत बी निं औंदे। भगवान दी दस्सो, दुखी बंदा जीवन च डाउन होंदा जंदा, कदें तरक्की निं करदा। केह् करना? बस खुश होना। कोई म्हल्ले कुसा दे बच्चे दी नौकरी लग्गी ऐ, खुश होना। घरा लड्डुएं दा डब्बा बंडी ओड़ना, शुक्र ऐ साढ़े म्हल्ले दा बच्चा कोई नौकर होया। कुसा दा बच्चा शैल नंबर लेइयै पास होया, कोलू लड्डुएं दा डब्बा बंडी ओड़ना। एह् देवी देवतें दा कम्म ऐ, देवते बनना। कोई म्हल्ले शैल मकान पांदा, खुश होना, शुक्र ऐ साढ़े म्हल्ले कुसै ने सोह्ना मकान बनाया, साढ़े म्हल्ले दी टौह्र बनी। मतलब दिक्खो, एह् जेह्ड़े सुख लभदे न, पुन्न कन्नै लभदे न। असें पुन्न कीते दे होन ते सुख लब्भने न। अज्ज तुस कुसै गी अमीर दिक्खा दे ओ, सुखी दिक्खा दे ओ, ते ओह्दे पुन्न न। अज्ज तुस कुसै गी दुखी दिक्खा दे ओ, गरीब दिक्खा दे ओ, ते ओह्दे पाप न। भाई, केह् आखना भगवान, सुदामा हा ना, सुदामा दी कथा उस दिन तुस सुना दे हे। सुदामा दी कुल्ली पर कक्ख नेईं ही ना, बिरले बिरले कक्ख। ते जिसलै कृष्ण दी सुन्ने दी द्वारका दिक्खी ते खुश होया, खुश होया, आखला, "मेरा कन्हैया इन्ना अमीर होई गेआ।" जेह्ड़ा बंदा दूए दी तरक्की गी दिक्खियै खुश होंदा ऐ, जेह्ड़ा बंदा दूए दी संपत्ति गी दिक्खियै खुश होंदा ऐ, ओह् बंदा कदें जिंदगी च गरीब निं होंदा ते कदें बी बंदा ओह् डाउन निं होंदा, दिनों दिन तरक्की करदा। केह्ड़ा बंदा डाउन होंदा? जेह्ड़ा बंदा दूए दी तरक्की गी दिक्खियै सड़दा, जेह्ड़ा बंदा दूए दी संपत्ति गी दिक्खियै सड़दा। यार, जद अपने अपने कर्म भोगने न ते फिर कैह्ली सड़ना असें? स'ऊं म्हल्ले कोई अमीर होग ते अच्छी गल्ल ऐ। मी ते एह् चाह्न्नां भगवान, एह् सारा ग्रां खूब अमीर होई जाए। कैह्ली कि तुस अमीर होगे ओ ते मिगी बी ग्यासन लब्भग। ते जे तुस गै रोंदे आए ते मिगी कु'न टिकट देन? ठीक ऐ नी? तो इस करियै में तां आखा ना, बस अच्छे कर्म करने। अस सनातनी लोक आं, अस ऋषियें मुनियें दी संतान आं, और असें ओह् कर्म करने न जेह्ड़े साढ़ा सनातन सानू आज्ञा दिंदा। बस पूजा पाठ करो, नित निजम करो, देवी देवतें दी पूजा करो, महाराज जी सुखी रौह्गे ओ। अगर एह् छोड़ी ओड़गे ओ ते दुखी होई जागे। तो मैं मता निं बोलना अज्ज, क्योंकि अज्ज सारा दिनें दे थक्के दे आं। हून असें अज्ज जग गी विराम देना ते बस हून आरती करनी। आरती कोलू पैह्ले साढ़े सरपंच साहब, रवि सरपंच साहब कोई 2 मिंट धन्यवाद करन संगत दा, क्योंकि ग्रां दे अस ते थुआढ़े अतिथि आं। अतिथियें दा सत्कार जेह्ड़ा, एह् भगवान दा सत्कार होंदा। तो सरपंच साहब 2 मिंट लेई धन्यवाद करन संगत जेह्ड़ी बाहर आई दी ऐ, होर जेह्ड़े संत महापुरुष आए दे न। ओह्दे बाद फिर आरती करनी ऐ। शास्त्री महाराज हुंदा, इस पावन धरती पर बैठे दे, अपने मसान देवते जगह पर बैठे दे, जेह्ड़ी भगवत कथा शुरू कीती गेई ऐ। पैह्लें ते मैं जयकारा लांग इस पावन धरती दा, मसान देवता की, मसान देवता की, मसान देवता की। मैं तुसें डोगरी गल्ल सनां मसान देवता हुंदी, क्योंकि बड़े भोले भाले देवता न। अगर कुसै दा डंगर बच्छा गुआची जंदा हा ते इत्थै सुक्खन करनी, शामीं घरै बापस आई जंदा हा। हून ते लोक चारदे निं डंगर बच्छा हैन, क्योंकि साढ़े नै बीती, जिसलै माल चारन जंदे हे, गुआची जाना, असें इत्थै गै आई जाना। तो शास्त्री होरें जेह्ड़ा इक कम्म शुरू कीते दा ऐ, शास्त्री, मैं तुसें सनां कि अस निक्के निक्के होंदे हे, घर फोटो लग्गे होंदे हे बड़े, 10-12 फोटो लग्गे ने राम जी दा, शिव जी दा, माता दा, संतोषी माता दा। ते अज्जकल घर च फोटो गै निं हैन। तुस दिक्खी लैओ, घर च लोकें फोटो रक्खे दे, बच्चे गी दसदे निं हैन भाई एह् केह्ड़े भगवान दा फोटो ऐ। बच्चा मोबाइल लेइयै बैठे दा, पोगो दिक्खा दा, कार्टून दिक्खा करदा ऐ ते जां चुटकले दिक्खा करदा ऐ। अस बड़ा शुक्रगुजार करने आं जिस ग्रां च अस रौह्ने आं। साढ़े ग्रां च भगवान शिव जी दा मंदर ऐ, कन्नै गै बाबा रविदास दा मंदर ऐ, ओह्दे कन्नै गै राम जी दा मंदर ऐ। तुस खलका म्हल्ले चली जाओ, शिव जी दा मंदर ऐ ते चंडी माता दा मंदर ऐ, मसान देवता ऐ। सब तों बड्डी गल्ल ऐ ते साढ़े ग्रां च गौशाला ऐ। तुस कुतै बी ग्रां च पता करी लैओ, कोई गौशाला तुसें इस इलाके लब्भना जी। तुस बड़े भाग्यशाली ओ भाई, थुआढ़े ग्रां च गौशाला ऐ। जि'यां शास्त्री जी होरें आखेआ ऐ, घर कर्म करगे ते तुसें 10% लब्भना ऐ, ते गौशाला करगे तुसें 100% लब्भना ऐ, ते तुस बाहर तीर्थ करगे तुसें लक्खां परसेंट लब्भना ऐ। अगर कोई बाहर निं जाई सकदा, घर गै करी लै, ते घर बी करी सकदा, ते गौशाला बी आई जा। एह् थुआढ़ी गै गौशाला ऐ। असें जिन्ने चिर साह् लैने, इन्ने चिर चलानी ऐ, ओह्दे बाद च पता निं कु'न्नै चलानी ऐ गौशाला। तुस बड़े सौभाग्यशाली ओ, थुआढ़े ग्रां च ऐसियां गौवां न, लाचार गौवां न, जेह्ड़ी दुद्ध निं दिंदी हैन, उं'दी सेवा होआ करदी ऐ। तुसें गर्व होना चाहिदा भाई, अस उस ग्रां च रौह्ने आं जिस ग्रां च भुक्खी गौवें दी सेवा कीती जंदी ऐ। मैं सारें गी हत्थ जोड़ियै विनती करूं, 30 तरीक गोपाष्टमी ऐ, तुस बी चक्कर लाओ, गौवें दी बी पूजा करो, भंडारा बी खाओ, और दिक्खो थुआढ़े ग्रां दे बच्चे कि'यां सेवा करा करदे न। अस थुआढ़े बच्चे आं। सुखदेव होर पिंशनी आए न ते दरवाजा खोलदे न, गौशाला बड़ी जंदे न। असें बड़ी खुशी होई भाई साढ़े कन्नै लोक जुड़े न। शानू होर न भोले जागत, होर बी कार्यकर्ता जि'यां राहुल पंडित न, काफी जागत न जेह्ड़े इ'नें सेवा करदे न, तो परमात्मा दी लगन लग्गी दी ऐ। तो शास्त्री जी, साढ़ी बहादरी निं ऐ बी, एह् परमात्मा दी देन ऐ। और उस गौशाला च असें क्लीयर आखे दा कि बगैरा पैसे गौशाला चला करदी ऐ। 9 साल होई चलदे, बगैरा पैसे कोई कम्म निं होंदा। उत्थै मुलाजम बी रक्खेआ, उसी तनखाह् देनी ऐ, गवें घाऽ बी पाना ऐ, एह् उप्पर आह्ले दी देन ऐ, उत्थै रब्ब दी देन ऐ, अपनी कोई बहादरी निं इत्थै दी। ते मैं ज्यादा कुछ निं आखूं शास्त्री जी, बड़ा बड़ा धन्यवाद। तुसें लोकें गी जेह्ड़ा ज्ञान दित्ता ऐ, उस ज्ञान गी एह् थोह्ड़ा जेहा अमल करन, ताकि इक मैसेज देन। मैं बड़ा खुश नसीब आं, जिस ग्रां च अस पैदा होए दे आं, उस ग्रां च पावन धरती ऐ, मसान देवता बैठे दे आं। भगवान मसान देवता की, मैं तुसें सनाया, मसान देवता जेह्ड़े न, इक भोले भाले इंसान न। तो केईं लोक इत्थै आनियै मस्त होई बेही जंदे न, मसान देवता दे दर्शन आखदे, पराने बजुर्ग हे। ते उं'दे मिगी नांऽ चेता भुल्ली गेआ, हल बाह्न जंदे हे, मसान देवता उं'दी हल पकड़ी टुरी पौंदा हा, ऐसी ऐसी गल्लां सुनी दियां असें। ते बाकी हून मैं शास्त्री दा बड़ा शुक्रगुजार करना, और जेह्ड़ी संगत आई दी उं'दा बड़ा शुक्रगुजार ना। जय श्री राम। इक बारी जय श्री राम दा नारा लाना भाई, ओह् मैं निं भुल्ली सकदा जी। जय श्री राम, जय श्री राम। बोल सांचे दरबार की जय। ओम। तो भाई, साढ़े जनकार चौधरी होर, मैं उं'दा बड़ा बड़ा धन्यवाद करंग, बहुत सेवा करदे न ओह्। जिन्ने दिन एह् जग चलदा ऐ, पानी फ्री देआ दे न। रोज टैंकर इत्थै लाई ओड़दे न, थुआढ़े ग्रां दे गै जनकार चौधरी, फ्री सेवा उं'दी। उ'नें आखे दा कि सिर्फ फोन मारी ओड़ना ते दिक्खो, भगवान दे कार्य च ओह् सेवा करा दे न। भगवान उ'नेंगी चढ़दी कला च रक्खे और भगवान खूब उं'दी कमाई च बरकत करे। जिंदा शिवजी महाराज दे प्रति इन्नी श्रद्धा पई, शिवजी दा जग ऐ। तो जनकार चौधरी हुंदा बड़ा बड़ा धन्यवाद। साढ़ा एह् निं पानी लंगर च गै दिंदे न। सुखदेव होर सना दे कि जिसलै असें प्लैंथ चार दुआरी कड्ढी ते उसलै बी पानी उ'नें फ्री दित्ता हा। इ'यै ले बंदे जेह्ड़े होंदे सेवादार, भगवान लंबी आयु करे और उं'दी कमाई च बरकत करे। तो दूसरा, साढ़े थाथी दे डाक्टर नरेश जी, जिन्नी बी हवन कुंड च लकड़ी बली ऐ, लंगर च लकड़ी बली ऐ, सारी उं'दी सेवा बली, उं'दे नां दी ताड़ी मारो। बस इ'यै ले सेवादार जिसलै मिलना ते फिर कोई बी कम्म जेह्ड़ा ओह् नेईं रौंह्दा कोई। तो भगवान उं'दी बी कमाई च बरकत करे। दो बच्चे न साढ़े, उ'नें बड़ी सेवा कीती। मेरा मन करा दा उ'नेंगी सम्मानत करां। केह् नांऽ उ'नें बच्चें दा? राहुल ते रोहन। मैं रोज दिखदा रेहा, दोए बच्चे मेरे कोल आई जान। इ'नें मुड़ें बहुत सेवा कीती। एह् दो पलवान आवा दे, दिक्खी लैओ इं'दे दर्शन। इं'दे नां दी ताड़ी खु'ल्लियै मारो। सारे भांडे एह् मांजदे न, जेह्ड़े जूठे भांडे पेइयै सोड़ियै चली जंदे, मांजदे। बहुत सेवा। इद्धर मेरे कोल लेआओ, मैं इद्धर लेआओ। बस इ'यै ले बच्चे जेह्ड़े ना, मी ते आखना भगवान इ'नें बच्चें दी लंबी आयु होवे और इ'नें नौकरियां मिलन। हां, ठीक ऐ। एह् राहुल ते दूआ कौन? रोहन। क्या नांऽ न, किन्ने सुंदर नांऽ न इं'दे। बड़ी सेवा करदे न। बस इ'यां बच्चे जेह्ड़े लग्गन ना सेवा च, बड़ा मन खुश होंदा ऐ। उं'दे लेई भगवान अग्गें अरदास बी। मैं उस दिना दा दिक्खा दा, पूरा कम्म मकाइयै करा गी जंदे न दोए बच्चे। तो हून बस इक भजन गाना ऐ, पंडित जी आरती त्यार करी लैंदे न, ओह्दे बाद च आरती करने आं ते फिर तुसें सारें प्रसाद खाइयै जाना ऐ। प्रसाद खादे बगैर कोई नहीं जाए। फिर अगले साल थुआड़ा मेरा मेला होग। चलो, बिच बिच टैम लग्गा करग ते चक्कर लाई ओड़ा करगे। जिसलै बी कोई खाली दिन दो तिन्न होगन, फिर कीर्तन करी ओड़गे। बाकी जग जेह्ड़ा ओह् अगले साल 7 अक्तूबर गी फिर होग। तो बड़ा अच्छा सहयोग कीता तुस पूरे ग्रां ने, पूरे म्हल्ले ने, माता, भैनां, भ्राऽ, बजुर्ग जिन्ने बी है, बड़ा बड़ा सारें दा। हां। किते आ मी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। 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 सभी बड़े भाव से गाएं श्री राधे। जय हो। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। सब आसां मुक्कियां न, डोरां तेरे उत्ते सुट्टियां न। साडियां डोरां कच्चियां न, इक वार च ले आओ। साडियां डोरां कच्चियां न, इक वार च ले आओ। कित हामी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल, जय हो। हरि बोल, जय हो। जय हो, हरि बोल। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे ओ। साडे दिलां विच बस गए ओ, कड्ढेआ नहीं ओ जांदा। साडे दिलां विच बस गए ओ, कड्ढेआ नहीं ओ जांदा। कित्थे हामी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। हरि बोल। मंदे हाल उन्हां दे न, जिन्हों सतगुरु नहीं मिलेआ। मंदे हाल उन्हां दे न, जिन्नू सतगुरु नेईं मिलेआ। असां कर्मां वाले आं, सानू हारां वाला श्याम मिलेआ। असां कर्मां वाले आं, सानू हारां वाला श्याम मिलेआ। किते आ नी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। श्री राधे राधे। जय हो। दिल दियां मैह्रमा, दिल दियां छाइयां, कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ, वड़ वेह्ड़े, ओ आ, वड़ वेह्ड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ तैनूं साडियां यादां ने आइयां। ओ कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। मैह्रमा, दिल दियां छाइयां, कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जद दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। फिरदियां मैं हाय वांग शदाइयां। फिरदियां मैं हाय वांग शदाइयां। किते आ कमली देआ साइयां। ओए किते आ कमली देआ साइयां। कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। मैह्रमा, दिल दियां छाइयां। ओ कदी आ वड़ वेह्ड़े, ओ आ वड़ वेह्ड़े। जय हो, हरि बोल। हरि बोल। श्री राधे। जय हो। जय हो। रोज मैं कोठे ते काग उडावां, रोज मैं कोठे ते काग उडावां। इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां, इक बारी आई जा मेरे बोरी वाले साइयां। मेरा हाल बुराया साइयां, ओए मेरा हाल बुराया साइयां। कदी आ बड़ बेड़ियो आ, बड़ बेड़ियो। मैह्रमा दिल दिया साइयां। कदी आ बड़ बेड़ियो आ, बड़ बेड़ियो। हरि बोल। श्री राधे। जय हो। जय हो। हरि बोल। मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे, मापे छोड़ के मैं लगी लड़ तेरे। द्वारकानाथ साईं मेरे, द्वारकानाथ साईं मेरे। ओ लाइयां लाज, पाल वे। ओए कित लाइयां लाज, पाल वे। कदी आ बड़ बेड़ियो आ, बड़ बेड़ियो। मैह्रमा दिल दिया साइयां। कदी आ बड़ बेड़ियो आ, बड़ बेड़ियो। हरि बोल, श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो साढ़े भंडारी जी, जेह्ड़े सारी संगत गी 9 दिन जिनें रुट्टी बनाइयै खलाई, भोला शर्मा, उंदे नां दी ताड़ी मारो। भंडारी हुंदे नां दी, जिनें सानू रुट्टी बनाइयै प्रसाद खलाया, बड़ी सेवा करदे न भाई। 9 दिन नहीं, 3-4 दिन पैह्ले लग्गी पेदे हे ओह् लंगर बनान। बहुत बेचारा अच्छी रुट्टी बनांदा, बड़ी सेवा करदा ऐ। तो भोले दे नां दी ताड़ी मारो। दूसरा, 12 तरीक सतवाह बेही जाना त्रिकुटा नगर जम्मू, 5 नंबर वार्ड दे विच, जेह्ड़ा 18 तरीक समाप्त होना, ओह्दा समां 2 तों 5 बजे सीगा। त्रिकुटा नगर जम्मू, जरूर उत्थे भी दर्शन करेओ, नेईं ते अपने घर दिक्खा करेओ, लाइव चलदा प्रोग्राम ऐ चैनल उप्पर। ओह्दे बाद च 19 कोलू लेइयै 26 तरीक सीधा प्रोग्राम हीरानगर तसील च मथरे चक्क ग्रां दे विच ऐ हीरानगर। तो 28 कोलू लेइयै 3 तरीक ताड़ी सतवाह साढ़ा रनिये आश्रम जेह्ड़ा ऐ, कूला रवि कुमार आए दे न, उंदा सतवाह अरनिये आश्रम दे बिल्कुल कन्नै, उ'नें अपना सतवाह करवाना ऐ, क्योंकि उ'नें सुक्खन कीती दी ही कि साढ़े बच्चे दी नौकरी लग्गग ते सतवाह करागे। हून पिच्छे कोई थोड़े दिन पैह्ले उंदा बच्चा एसआई भर्थी होया, 2 स्टार पुलिस दे विच, ते हून उंदा सतवाह ऐ 28 कोलू लेइयै, 28 ऐ, 28, 27, 28 कोला लेइयै 3 तरीक सिद्धा, इस्सा म्हीने दी 28 तों 3 सिद्धा जेह्ड़ा ओह् कूला ऐ। तो की में बोलां कि जेह्ड़े लाग्गे लाग्गे सुना दे न साढ़े आर एस पुरा तसील च, उ'नेंगी पता लग्गी जाए कि साढ़े लाग्गे सदवा, तुस ते खैर इन्नी दूर नेईं जाई सकदे, पर ओह् सुना दे न, उ'नेंगी पता लग्गी जाए। तो ओह्दे बाद च फिर नवंबर ते दिसंबर म्हीना पूरा पंजाब दे विच ऐ, 2 म्हीने पंजाब च ऐ। फिर अपना दिसंबर म्हीने, 25 दिसंबर धोड़ी असें उद्धर रौह्ना। 25 दिसंबर गी फिर साढ़ा जग शुरू होई जाना ऐ। जरूर इक दिन आश्रम आएओ रलियै, जित्थै में रौह्ना, मेटाडोर करियै आएओ, दिक्खेओ उत्थै लीला कन्नै दे दर्शन करेओ भगवान दे। जिन्ने उत्थै मंदर न बने दे, बड़े बड़े सोह्ने मंदर, पक्की जगशाला बनी दी ऐ। रोज संतें दे भंडारे होंदे न, बड़ा सोह्ना उत्थै सारे संतें दा रोज कार्यक्रम होंदा ऐ। ते जरूर इक दिन आएओ, 26 दिसंबर कोला लेइयै 4 जनवरी धोड़ी 9 दिन ओह् सम्मेलन विष्णु यज्ञ चलदा ऐ। जरूर आएओ, सारा ग्रां निमंत्रण ऐ तुसें उत्थै। तो हून आओ, सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद च फिर लंगर भंडारा खाओ। हरि ओम जय शिव ओमकारा। बोले हरि शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी तारा। ओम हरे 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे। बोले पंचानन राजे। हंसासन गरुड़ासन। हंसासन गरुड़ासन वृषवाहन साजे। ओम हरे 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 महादेव। दो भुज चार चतुर्भुज। 10 भुज ते सोही। बोले 10 भुज ते सोही। तीनों रूप निरखता। तीनों रूप निरखता। त्रिभुवन मन मोहे। ओम हरे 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 महादेव। माला वन माला मुंड माला धारी। बोले मुंड माला धारी। चंदन मृग मद सोहे। चंदन मृग मद सोहे। बोले शुभकारी। ओम हरे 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर बाघंबर अंगी। बोले बाघंबर अंगी। सनकादिक ब्रह्मादिक। सनकादिक ब्रह्मादिक। भूतादिक संगे। ओम हरे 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 महादेव। कर में श्रेष्ठ कमंडल चक्र त्रिशूल धरता। बोले चक्र त्रिशूल धरता। यज्ञ करता जग हरता। यज्ञ करता जग हरता। यज्ञ पालन करता। ओम हरे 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानत अविवेका। बोले जानत अविवेका। प्रणव अक्षर के मादे। ओम अक्षर के मादे। ये तीनों एका। ओम हरे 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 महादेव। त्रिगुण स्वामी। इक आरती जो कोई रोज गावे। बोले जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी। कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम हर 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 महादेव। जय शिव ओमकारा। बोले हर शिव ओमकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिव। ब्रह्मा विष्णु सदा शिव। अर्धांगी तारा। ओम हर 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 महादेव। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। जय जोड़ियै बोलो। जिदी जिदी देवता दी तुस जय बोला दे ओ, देवता हुन तुसें आशीर्वाद देइयै अपने अपने घरा गी जान लगा। आशीर्वाद लैओ उंदे कोलों। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकीनाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 49 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि शुकदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। शिव महापुराण की जय। चार वेदों की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। अपने अपने कुलदेव महाराज की जय। गुरुदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। मसान देवता की जय। दादा रणपत देव महाराज की जय। महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म के जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्य भावना हो। देश शिव का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे, हर हर महा